जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमर ये वीडियो ला लाइक, कमेंट, शेयर करव अउ अइसने नवा नवा वीडियो देखे बर हमर चैनल ला सब्सक्राइब जरूर करव अउ घंटी के बटन ला दबा। संगवारी हो, तो आज हमन जाबो भूतेश्वर नाथ महादेव, भूतेश्वर महादेव मंदिर गरियाबंद। तो देखव। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हमन जावत हन भूतेश्वर नाथ मंदिर गरियाबंद। तो संगवारी हो, आवव वीडियो ला पूरा देखव, लाइक, कमेंट, शेयर करव। ये हरे पैरी नदी, त पैरी नदी ला हमन अभी पार करबो, ओखर बाद हमन जाबो। त संगवारी हो, देख सकथव आप मन, सावन सम्मारी के महीना चलत हे, त देखव कतेक भीड़ दिखत हवय। अउ ये हरे भूतेश्वर नाथ धाम के जो प्रवेश द्वार हे, तो यहाँ से सब आदमी प्रवेश करत हे। तो चलो हमू मन प्रवेश करथन। चलो भाई, मौसम बारिश के हवय, तो यहाँ पाल पर्दा पूरा तनाए हवय। तो देख सकथव ये बहुत बड़े बाजार हे, ये बाजार से होते हुए हमन भूतेश्वर जो शिवलिंग हे, भूतेश्वर नाथ भगवान जो ओखर हमन दर्शन करबो। तो संगवारी हो, आपन धीरे धीरे आप देख सकथव, धीरे धीरे यहाँ पर जाबो हमन ह। देख सकथव संगवारी हो, ये थोड़ा तिरछा साइड के हरे। अब हमन एला घूम के जो सामने साइड हे ना, ओखर हमन दर्शन करबो। जय भूतेश्वर नाथ। आप मन सब दर्शालु जो दर्शक देखत हवे मोर चैनल मा, ओखर मन के मनोकामना जरूर पूरा करबे। तो संगवारी हो, धीरे धीरे देखव, हमन सामने साइड जावत हन। तो संगवारी हो, ये धीरे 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 देखते रहो संगवारी हो। काहे मैं ये वीडियो ला मोबाइल से बनात हूँ ना, तो थोड़ा भीड़ भाड़ में हाथ ला ऊपर करके रेंगे ल पड़त हे। बहुत भीड़ हे संगवारी हो, आप मन ला मैं दिखाहूँ, बहुत ज़्यादा ही भीड़ हवे आज। काहे बहुत, ये देखव, मैं रेंग नहीं पावत हूँ। तो देख सकथव, धीरे धीरे हमन हा जावत हन। ये सामने के साइड में आप मन ला दर्शन कराहूँ। तो ये देखव, यहाँ पर देख सकथव भूतेश्वर नाथ जो शिवलिंग हे, बहुत बड़े, सबसे बड़े शिवलिंग यहाँ पर देख सकथव आप मन। ये जय भूतेश्वर नाथ बाबा, आप मन सबके मनोकामना पूरा कर दव। जो भी दर्शक हमर चैनल मा देखत हवय ये वीडियो ला, तो लाइक, कमेंट, शेयर जरूर करू संगवारी हो। ये देखव, आप मन दर्शन कर सकथव, कतक भीड़ हे, कतक श्रद्धालु मन आए हवय, आप मन देख सकथव। ये देखव, ये सामने के जो दृश्य हे, मैं बहुत दूर से एला लेवत हव, देख सकथव। अब चारों दिशा में आप मन घुमा के दिखात हव आप मन ला। ये देखव, ये सब श्रद्धालु मन ये साइड, हाँ, ये वो रास्ता भी दिखत हे, वहाँ पास बहुत भीड़ हे, रास्ता देख सकथव आप मन। इधर पूरा गोल घूम के आप मन ला मैं दिखावत हव ये वीडियो में, आप मन देख सकथव। ऐसे ही आप मन आओ, एक बार जरूर आके यहाँ दर्शन करहू। जय, सबकी मनोकामना पूर्ण करना बाबा जी। संगवारी हो, अब हमन धीरे से जो भूतेश्वर जो शिवलिंग हे, ओखर पीछे साइड ला ऐसे गोल घूम के आप मन ला दिखाबो। तो संगवारी हो, आप मन देख सकथव, ये देखव, ये बहुत बड़े जो धरती से ही निकले हे, धरती से बढ़त हे यहाँ निकल के शिवलिंग, आप मन देख सकथव। ये प्रत्येक वर्ष एकर वृद्धि होथे, धीरे धीरे बढ़थे ये शिवलिंग ह। बहुत ही ये अलौकिक शिवलिंग हरे, एकर बारे में आप मन ह गूगल में सर्च करके पढ़ भी सकथव। ये पीछे साइड में देखो, शिव पार्वती और गणेश जी के यहाँ पर दृश्य जो छायाचित्र हो, यहाँ पर शिवलिंग के पीछे में दिखत हवे, तो देख सकथव संगवारी हो। ये देखो, यही ला बोले गए हे अर्धनारीश्वर के यहाँ पर जो बीच से ऐसे कटे हुए हे, तो एला अर्धनारीश्वर भी बोले गए हे यहाँ पर। तो देख सकथव संगवारी हो, शेष नांग यहाँ पर हवे। संगवारी हो, आप मन देखव। बहुत ही सुंदर यहाँ पर जो दृश्य हे, आप मन देख सकथव संगवारी हो। एक बार जरूर यहाँ पर आके दर्शन करहू, आप मन के मनोकामना जरूर पूरा होही। यहाँ पास देख सकथव आप मन ह, सावन के महीना म सबसे ज्यादा भीड़ रथे यहाँ। मुंडी चढ़ाए जाथे। देख सकते हो संगवारी हो, बहुत ही यहाँ पर मस्त मनोरम दृश्य। और ये देखो शेष नाग जो यहाँ पर सामने में आप मन देख सकते हो, बैक साइड में, पीछे साइड में, तो बहुत ही मस्त यहाँ पर। देखो मैं पूरा गोल घूम के आप मन ला दिखाऊँ संगवारी हो, पीछे साइड, सामने साइड भी है। फिर से हम सामने साइड आ गए संगवारी हो, तो अपन देख सकते हो, देखो शिव जो यहाँ पर बने हुए, शिव भगवान की रूप लिए हुए एक व्यक्ति यहाँ पर आप मन देख सकते हो, सब वहाँ सेल्फी लेके। और तो देख सकते हो कतेक भीड़ हवे, सावन के महीने में ऐसी भीड़ रहथे संगवारी हो, तो आप मन जरूर आहू, आप दर्शन करहू। तो संगवारी हो, वीडियो अच्छा लगिस होही त लाइक, कमेंट, शेयर और सब्सक्राइब करके चैनल, वीडियो ला शेयर जरूर करो।